आज हमारा ये फैशन के ज़माना में एगो इतना अच्छा चीज़ देखे के मिलल और सीखे के मिलल तो कौन काहे नहीं एगो ब्लॉग वीडियो बना के आप लोग उनके दिखा दी। आजकल तो लोग फूल के झाड़ू से बहारता, लेकिन जो पहले के झाड़ू रहे उ देखी केंगा बनता। तो आज हमारे लाला बो खर कहीं से उटिया ले रही तो चल दिलिए झाड़ू बनावे। इनके मदद करे खातिर हेटमायर बाबू एकदम तैयार होके स्कूल ड्रेस में, इनके टाइम हो गई बा तो वही ड्रेस में इनके मदद करते हैं। तो जड़ छाटे लगल हैं खर के, जौन जड़ रहा वैसे बैठी ना झाड़ू तो फटाक फटाक जड़ छाट के दादी के अपने दे दिले हैं। इनके ये मुठा मुठा झाड़ के दे तलिए सुझरा के ल काट तैयो हाली हाली काम करते हैं, काट उट के दे दिले हैं बनावे खातिर। तो बारी आल बनावे के ओकरा पहले तनी मनी रस्सी बढ़ दिलिए वही खर के। तो पूरा जेनविन काम होता, कहाँ से पुरानका ज़माना में जौन काम होता है वह आज काम देखे के मिलत। कहीं वीडियो बना ली। अगर वीडियो आप लोगों को अच्छा लगी तो शेयर जरूर करें। गाँव के जौन प्राकृतिक के बाद तौन देखाए लोग से, तो वीडियो को शेयर करें। एजा झाड़ू के देखी बनावे के प्रोसेस चालू बा। तो केंगा एक तनी तनी लेके एक ऐंठ ऐंठ के गोड़ में फंसा के ओकरे बाद झाड़ू तैयार हो, आप लोग देख सकतानी। और ये बहुत ही पुराना चीज़ आज हमके देखे के मिलल। तो कहीं एक वीडियो बनावल बहुत जरूरी बा, रोज खाइल खियाल तो बनते बा। तो कुछ देर में हमारे लाला भाई झाड़ू बना के रेडी कर दिलिए। देख सकते पीछे केंगा मोबाइल बा एकदम माने बहुत बढ़िया इहो काला बाटे एगो। ओकरी बाद बारी आइल के बांधे के तो तोड़ से खूब बरियारे बना गई। हटमायर बाबू सब यह के संग व्यवस्था करते हैं। तो झाड़ू बन के रेडी हो तो हम कहीं आगे जौन बात थोड़ा थोड़ा ओके छाँट दो। तो फिर अंश बाबू छाँटे लगल, हाँ बड़ी अच्छा छाँट दिल। ओकरी बाद कहीं काम करो झाड़ू दो हाथे में तो लेके आप लोग देखा तन कितना बढ़िया झाड़ू भइल बा। ओकरी बाद कनी तन डेमो देखा दो। तो अंश बाबू लगल फटाक फटाक झाड़ है, बहुत बढ़िया झाड़ू भइल बा। तो वीडियो के लाइक करी, शेयर खूब दबा कर।